छत्तीसगढ़ के कई जिला मन म अल्प वर्षा के कारण गहराए लगिस अकाल के चिंता। सुखाए खेत ले किसान मन दिखत हे परेशान। कुछ दिन म बरसा नइ होही त गहरा जाही सूखा के समस्या। किडनी बीमारी ले प्रभावित गरियाबंद के सुपेबेड़ा गांव के महिला मन राज्यपाल से मिल के बताइन अपन समस्या। राज्यपाल ह मंत्री ल दिहिस समाधान बर निर्देश। राजधानी म थमत नइ हे डेंगू के मामला। बीते 24 घंटा म 15 नवा मरीज के होइस पुष्टि। उहें, अब डेंगू के होइस 277 संक्रमित मरीज। स्वास्थ्य विभाग के अनुसार शहर के 12 इलाका ले मिलिस डेंगू के नवा मरीज। अब नगर निगम प्रशासन अउ स्वास्थ्य विभाग होइस अलर्ट। न्यायधानी बिलासपुर म होइस बड़का सड़क हादसा। एक महिला अउ एक मासूम के होइस दर्दनाक मौत। एक लइका हे घायल, जबकि पति ला आइस मामूली चोट। रतनपुर थाना क्षेत्र रैनपुर गांव के हे घटना। हाईवा चालक के खिलाफ रतनपुर थाना म दर्ज कर लिए हे मामला। प्रदेश म कोरोना के मामला म कमी आए के साथ-साथ अब मौत के मामला म घलो आइस कमी। एक महीना यानी अगस्त म अब तक 14 जिला म कोरोना ले नइ होइस एक भी मौत। कोरोना काल म स्कूली लइका मन ल मध्यान्ह भोजन के पइसा देहे जाही नगद। राज्य सरकार ह 1 मई 2021 से 15 जून 2021 तक यानी कुल 39 दिन के मध्यान्ह भोजन के नगद राशि वितरित करे के दिहिस निर्देश। लइका मन के खाता म सीधा ये राशि करे जाही वितरित। केशकाल बावनीमारी के समीप स्थित लिंगदरहा जलप्रपात म संगी मन संग नहाए गए एक 19 बछर के युवक के होइस मौत। मृतक अनस खान तकियापारा, जिला दुर्ग के हे निवासी। बलौदाबाजार जिला म मोटरसाइकिल अउ गैस सिलेंडर ले भरे खड़े ट्रक म टक्कर होए ले पिता पुत्र के होइस मौत। उहें मां हे घायल, जेखर पलारी के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे इलाज। जानकारी के अनुसार पलारी थाना क्षेत्र के खरतोरा कना होइस हादसा। अउ रायगढ़ के रामभांठा के सरकारी स्कूल म दोपहर के भोजन अवकाश के बेरा कैंपस म घुसर के दू युवक मन एक छात्र के करिस हत्या। स्कूल म दिन दहाड़े होए ये वारदात ले फैलिस सनसनी। मामला म एफआईआर दर्ज कर आरोपी मन के पतासाजी करत पुलिस। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।